उस श्याम के प्रेम की गंगा में बहेंगे, उस श्याम के हम प्रेम की गंगा में बहेंगे। श्याम के थे, श्याम के हैं, हम श्याम के रहेंगे। श्याम के थे, श्याम के हैं, हम श्याम के रहेंगे। जय श्री श्याम, जय श्री श्याम। हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे राम। ओम कृष्ण। जय श्री श्याम। सदैव सुख शांति। जय हो बाबा, सदा ही जय हो, सदा ही जय हो। हे श्याम बाबा। श्याम बाबा, तेरे हाथ में डोर है, अपणे भगत नै कदे हारण ना दिए। जय श्री श्याम। बता, कितनी झाड़ी लाग रही थी खेतां में, सारी साफ करी है। कति हाथ टूट लिए मेरे तो। तेरे तो हाथ टूट लिए, मैं न्यू कहूँ, हाथ बेशक टूट लिए हो, लेकिन ये बिना खेत देखण जोगा हो गया अपणा, है ना? न्यारा ए चमकण लग गया कति एक भाई। हाँ, सफाई सै तो इनके घर में सै बस। या तो है ही। और खेतां में काम घणा ही हो जा है, ध्यान नहीं रखेंगे ना। हाँ। तो वही बात है, नुकसान हो जाएगा। अर ये छोरा ध्यान ना देता कति भी। माँ, भाई नै अपणे काम तै फुर्सत सै, जितनी यो खेतां नै संभालेगा जाके। या तो ठीक है, उसके काम ही ना निमटते। आज वड़ै जाणा है, आज वड़ै जाणा है, वड़ै जाणा है। अरे 1 घंटा तो सवेरे मंदिर में लगावे, नहा धो कै दोनों जणे, बता। तो माँ, के गलत काम थोड़ी ना करै सैं दोनों जणे, आस्था सै उनकी उसमें, खाटू श्याम में। तो देख मेरी भी सै, हैं? वा तो अच्छी बात है, फिर टाइम तै उठ ले। कै बजे उठे हैं ये? 4 बजे उठ के काम नहीं कर ले अपणे? कर लेंगे माँ, जब इनका घर बार सै, इननै करणा चाहिए, कोडे भी उठ के करै, हमनै के। ए, वा बात तो ठीक सै, मैं तन्नै न्यू समझाणा चाहूँ हूँ, सबेरे उठ के साफ सफाई कर दे नै, जब बे सुख शांति बणी रह्या करै। ये पाठ पूजा करै हैं, जब बे तो अपणे भगवान आवैंगे घर में। गंदगी रहोगी तो बाहर ए बाहर रहवेंगे, घर में तो आवैं कोनी। माँ, या बात तू जमा सही कह। माँ, एक बोरे नहीं है, 500 का नोट पड़्या सै। हाँ। ए, कागज सै यो तो। मैं सोची, मखा 500 रुपये मिल गया तो मौज होगी कति। और दुनिया पागल है, 500 के नोट गेरेगी? चाल, वार हो है। पड़नियां के तो पड़ ज्या हैं। ठीक सै, मेरे भी कई पे पड़े ओड़े सैं। चल। और तेरे धोरै किमे घणे फालतू हो रहे हैं ना, लेके ना चाल्या कर इतने नोट, समझ गई? बहुत मेहनत तै कमाए जा हैं ये। इब तू देवे कित सै? ताई, जय श्री श्याम। जय श्री श्याम भाई। और ठीक है ताई? ठीक सूं, तू बता। विक्की भाई किधर है? था तो वो घर नै, के हो गया? विक्की भाई तै एक काम कहा था और वो इब तक होया कोनी। भाई, इसा के काम कही थी तन्नै? वो मेरी बेबे है नी के? हाँ। उसे विदेश भेजना था और विक्की भाई यो काम करै और उसने मुझे न्यू कहा था अक 1-2 दिन में यो काम हो जाएगा और आज तक तो हुआ नहीं। तो भाई, या बात तू म्हारे तै क्यां तै बता, म्हारी के सुणै है मेरा भाई, ये तू उसतै बात कर नै। बेबे, माँ कोई बात कह दे और बेटा टाल दे, ऐसा भी होया है कदी? बेटा, इसा काम होया तो कोनी, उसके धोरै टाइम ही कोनी जो माँ धोरै बैठ के ना दो बात कर ले। पर देख, तेरी भाण म्हारे भी किमे लागै है, हम भी न्यूए चाहवांगे उसका किमे काम हो जा। कोई बात ना, मैं कह दूंगी। ठीक है ताई, कर लिए बात। मेरी बेबे की ना घणी इच्छा है बाहर जाण की, और कुछ कर लेगी, धर लेगी, उसका ब्याह भी अच्छा कर देंगे और म्हारे भी वारे के न्यारे हो जांगे। या बात तो तू ठीक कह बेटा, हर माँ बाप न्यू सोचै है म्हारे बाळक कामयाब हो जा, हैं, और कामयाब हो जा, फिर न्यू सोचै है कि इनका ब्याह थ्या कर देवां, ब्याह करण के बाद फिर न्यू सोचै है कि इनके बाळक हो जा, हम खिला लेवां। तो बेटा, ये इच्छा तो बढ़ती रह है। ओहो, अरे ताई, एक बात तो मैं तुझे बताना ही भूल गया। के? मेरी माँ याद करे थी तन्नै। क्यां तै? वो मेरी मामा की छोरी आ रही है। हाँ। उसकी धरण डिग री है। ओहो भाई, धरण में तो बहुत दर्द होया करै, रोटी ना भावै। बहुत परेशान हो रही है और मुझे कई बार कह ली, मैं भी काम के चक्कर में भूल जाऊं बार बार। वो तो अच्छा हुआ तू आज मुझे यहीं टकरा गई। चोखा, मैं तो भलाई करण पै हूँ लोगां की। ठीक सै, उसकी धरण ठा आऊंगी और तेरी बेबे की बात भी कर लूंगी। पक्का विदेश जाओगी वा, मेरा आशीर्वाद उसके साथ है। और बोल। तो मिठाई का डब्बा तैयार है तेरे लिए ताई, पार्टी दूंगा बढ़िया वाली। मन्नै तो पार्टी ही चाहिए, और तू कित जा है इब? मैं जाऊँ, कुछ काम है मन्नै भी। ठीक सै, तो चल जाए तू। घर, परेशान हो रही है मेरे मामा। अरे, मैं सीधी जाऊंगी, तू चिंता ना करे। ठीक है, पहुंच जाए। ठीक है, जय श्री श्याम ताई। जय श्री श्याम। बड़ा बालक सै भाई, यो तो अपनी भाण के बारे में कितनी सोचे है। माँ, आज के टाइम में ना कोई ना सोचता अपनी भाण के बारे में, सब अपनी अपनी सोचे हैं। अक बस म्हारा हो जावे, यो काम भी म्हारा हो जावे, यो काम भी। माँ, किंग गेन जागी, किंग गेन जाणा सै। ओहो, याद ही कोनी थी। अरे तो उस चीज तै मन्ने मतलब थोड़ी है, माल चाहिए बढ़िया। अर तन्ने बेरा है ना, विटामिन एम बहुत ज्यादा मिलण लाग रहा है। अरे मोटा रुपया कही है अगले ने, लेकिन माल चाहिए ताजा। इसा काम ना हो कि माल ताजा ना हो, बाद में अपने पैसे पूरे नहीं मिले। कोई दिक्कत ही नहीं है भाई यार, आज तक ऐसा होया है, मेरा माल अर बजट बढ़िया नहीं मिला। तम चिंता ही ना करो, बस थारे तै जो कही है ना, वा चीज पूरी राखियो। एक तो पुराना नहीं होना चाहिए और एक ज्यादा दिन नहीं होना चाहिए, डन हो जाएगा काम। अर एक बात याद राखियो, जब थोड़ी सी भी दिक्कत हुई और टाइम पे माल नहीं पहुंचा, तो जितने भी आज तक कमाए हैं ना, तो सारे बराबर हो जाएंगे, क्योंकि पार्टी लोकल नहीं है इंडिया की, बाहर की है। ठीक है, जल्दी लेकर आइयो, शाम में मिलांगे। तम कित जा रहे थे माँ? पूजा करा पाछे प्रसाद देना था आप तै। सारा घर में ढूंढ लिया और आप पाए भी कोनी। बता के तो चले जाते। आए, खेत में जा रही थी बेटी, और आते आणा वो राहुल मिल गया। नु बोला कि उसकी मामा की छोरी आ रही है, कोई धरण डिग रही थी उसकी, वा ठा के आई हूँ। और वो किमे काम बताओ था, फिर उड़े चली गई, उसका पेट मसोया। और फिर वे नु बोले कि बैठ जाओ, चाय पी लियो, बातां में टाइम लग गया। टाइम तो ठीक सै, अर चाय पी आए, किमे खाया भी ना होगा चाय गैल, फिर पेट में दिक्कत होगी ना। ए कोई ना, इब खा लूंगी। तू नू बता, विक्की कित जा रहा है? ना बेरा माँ, उनका कोई अर्जेंट कॉल आया था और जद निकल गए थे वे। अच्छा है, ये छोरां ने फुर्सत ए कोनी, भाज ले है सवेरा पहला ही। तो माँ काम हो जा है, जे थारा बेटा ही ना कमाओगा, फिर ऐश कड़े तो मिलेगी, सब किमे मिल जा है टाइम पे। इतना भी कमाई में ध्यान नहीं होना चाहिए कि माँ धोरे दो घड़ी बैठे ना सके। कदे बोले है वो, सवेरे लिकड़े और सांझ ने आवे है। उनका ना टेम अपनी खातर कोन्या, सिर्फ श्याम बाबा खातर है। पूजा पाठ टेम पे होनी चाहिए, चाहे रोटी खाओ और चाहे ना खाओ। या बात तो तू ठीक। ले विक्की, मैं आऊं तेरे धोरे, कर ले बेटी तू काम। हाँ माँ। मैं आऊं हूँ, बैठ, बात करनी है। के बात है, बता दे लू ए। भाई, माँ धोरे ही बैठ जाया कर, तू तो कती ए भूल गया। जब मेरे ते बात कर ले ना, तो मन्ने भी सुकून मिल जा। माँ, माँ धोरे बैठा हूँ भाई, और किते थोड़ी हूँ। और सुकून ने मन्ने नू बता, के हो रहा है? सही तेरे बालक सेट हो रहे हैं, सही तेरी बहू पूजा में लगी रहे है। बेटा, जब माँ ते बात करे है ना, तो माँ का मन हल्का हो जाया करे। सही बात है माँ। और मैं तो एक बात और बता दूँ तन्ने, जब मैं पूजा करूँ ना, तो मेरे धोरे बैठी रहा कर, तो ऐसे ही मन हल्का हो जाएगा। श्याम बाबा की भक्ति तै बड़ा कुछ नहीं है। मैं तेरी सारी बात समझू हूँ। देख, जब तू छोटा था ना, मेरे पल्लू का बंधा रहा करता, रसोई में काम करती तो गैल गैल, खेत में जाती तो गैल गैल, सोती तो गैल सोया करता। ना माँ, मैं तो तेरे धोरे सोऊंगा, कती काख में बड़ के ने। अरे इब तू मेरे धोरे बैठने का चोर हो रहा है। माँ, वो मेरा बचपना था, या मेरी जवानी है। और तन्ने बेरा है, सारे घर की जिम्मेवारी मेरे ऊपर है। इब अगर मैं सोण लग गया, मैं घर में बैठा रहूं, तो काम किस तरह चलेगा? या तो है, फिर भी माँ का मन तो नू करी जा ना कि उसके बालक उसके धोरे ही रहे। बेरा माँ, जो ये 15 साल तक की जिंदगी हो ना आदमी की, 15 साल तक उसका काम हो पढ़ना, 20 साल तक पढ़ लेगा, और जैसे वो 25 साल से 35 साल की उम्र में हो ना, तो वह उसकी सबसे बिजी लाइफ होवा है। अगर 25 साल तक लेकर 35-40 साल तक चाहे आराम तै बैठ गया ना आदमी, तो आगे सारी जिंदगी रोगा। और जै इसमें रो लिया ना, दुखी हो लिया थोड़ा, तो आगे सारी जिंदगी हंसेगा। तो मैं ऐसा कोनी चाहता कि मेरे बालक कल ने बड़े हों और मैं बुढ़ा हूँ तो मन्ने उनका आगे रोना पड़े। मैं ऐसा काम कर दूँ, वे भी खुश रहे और मैं भी खुश रहूँ और थारी जिंदगी बढ़िया चाले रही है। बहुत बढ़िया, मेरा बेटा तो बहुत स्याणा हो गया। कितना समझाया करती, एक भी बात पल्ले नहीं पड़ी। अरे, इतनी अच्छी अच्छी बात करे है। माँ, वो किसे ने कही है, बोला, जूत मारण तै है ना अक्कल कोनी आया करे, ठोकर खाण तै अक्कल आया करे। तो ठोकर खा के सुधर रहा हूँ मैं तो। अच्छी बात है बेटा। अच्छा, मैं नू कहूँ थी, वो बिल्लू का छोरा नहीं है के? अच्छा, वो राहुल माँ? हाँ। एक मिनट माँ। हेलो, हैं? अरे तेरा दिमाग खराब है के? पार्टी ने के जवाब दूंगा मैं यार? नू किस तरह आनाकानी करे है? फ्री में थोड़ी लेवां यार। मेरी बात सुन ले, मैं तन्ने हिंदी में समझाऊं, या तो टाइम पे माल पहुंचा दी, नहीं मेरे ते बुरा कोई नहीं होगा, बता दी तेरे ते। तो मन्ने चाहिए यार, क्या जवाब दूंगा मैं उन्हें? काट दे फोन, कोन्या तेरे किमे बस की। और आगे तै मेरे तै फोन ना करियो इस काम खातर। क्यां तै छो मार रहा है? माँ, तन्ने कोन्या बेरा, मेरा काम सै तन्ने बेरा, माल बाहर भेजना, भीतर ल्याणा उरे इंडिया में। ये वो सामान था, वो पहुंचा कोन्या टाइम पे, बता के जवाब दूंगा पार्टी ने मैं? भाई, कोई भी आदमी हो, अपना काम समझ के करे कोनी, दूसरां पे ही छोड़। छोड़ ताई ना, वो मैं कर लूंगा, मैं जाना पड़ेगा, नहीं, वो बता। अब बताओ, के कहो थी राहुल, राहुल की के कहो थी, वो बता। अरे, वो राहुल अपनी भाण की कहो था कि उसने विदेश भेज दो, तू काम करवा दे भाई, तेरी अच्छी जान पहचान है लोगां तै। नू है, आपां गाम में रहवां हां, लोग नूए कहेंगे, विक्की ने इनका काम बनवा दिया। अच्छी बात सै, किसी का भला हो जा तो। सही कहा माँ। और? भला हो जाना चाहिए। और फिर उनका तो भला करना अपना फर्ज बना है। हाँ बेटा, बहुत बढ़िया परिवार है उनका। राहुल तै मैं मिल लूंगा, मैं बात कर लूंगा, भिजवा दूंगा मैं उसकी बेबे ने, ठीक है? ठीक सै बेटा। ठीक है। चोखा, मेरा तो बोझ हल्का हो गया। साली कुत्ती, के समझे थी तू? कि तै मन्ने माल कोन्या देगी तो मेरा काम खराब हो जाएगा, हैं? तो के करूं? मेरे गेल्या डबल माइंड गेम खेल रहा था। मैं डबल माइंड गेम खेल रहा हूँ? तो किसने खेल लिया है? तन्ने, ना कि मन्ने। और भूलै मत, तेरी औकात के है। औकात ना दिखाओ मन्ने, औकात तू ना भूलै, क्योंकि तन्ने नू बेरा है, मेरे धोरै जो पार्टी आ रही थी ना, सब तै बड़ी पार्टी थी आज की। अपने दिमाग ने ठंडा कर ले, इसी इसी पार्टी ने बहुत आवेंगी। और एक छोरी पाछे इतने लिए 5 लाख। 5 लाख नहीं, 25 लाख। एक बात ना भूलो, थारा जो धंधा चाल रहा है ना, जिसतै तम कमा खा रहे हो, वो म्हारे कारण चाल रहा है। अगर हम ग्राहक नहीं लेके आवां ना, तो उरे बैठे तम ना नू बेरा कोनी किसके लाओगे। बहम था, है और रहेगा। भूल जाइए, क्योंकि जो कोठे की मालकिन हूँ ना, सिर्फ मैं हूँ, तू नहीं। तो घणे गंगूबाई वाले सपने ना देखे, तू कोठा कोन्या चलाती, तू धंधा करे धंधा, वा चीज ना भूले। तेरा काम एक ही है बस, नई छोरियां दिलाना और सप्लाई करना। हाँ तो करके दिखा ने, अगर मैं नहीं ने तो कुछ भी नहीं है। तै कोनी ने तो सुन मेरी बात, उसतै बढ़िया छोरी, उसतै काची छोरी और उसतै जवान छोरी कितने रुपये का होंदे? 25 का होंदे ना? तेरा फूफा 35 लाख रुपये में ले आया है, समझ गई? और दे दिया। आड़े तो धोखा दे गया तू ना, आड़े तो धोखा दे गया ना मन्ने। मन्ने तेरा हमेशा साथ दिया है हर चीज में, और भूले ना, इस लाइन में लाण आली भी और इस मुकाम पे पहुंचाण आली भी सिर्फ मैं हूँ। अपना धंधा का उसूल है, अगर काम टाइम पर नहीं होया तो आदमी, ठा के दे चाबी। ठा के दे चाबी, चाबी ठा के दे। सुन, आज तक तने जो काम करया मेरे गैल, उसका तने पूरा दाम मिला है। आज के बाद जय श्री श्याम। बेटा, इस लाइन में लाण आली भी मैं ही थी अर तेरे ती खत्म करण आली भी मैं ही थी। इब तू देख, तेरे गेली मैं के खेल खेलूं। जय श्री श्याम। हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है। जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है। हारा हूँ बाबा, पर तुझ पे भरोसा है। जीतूंगा एक दिन, मेरा दिल ये कहता है। हे श्याम बाबा, यो कौन सा संकेत है? मेरे सुहाग की रक्षा करियो, उन्हें ठीक ठाक राखियो। आज तक ऐसा ना होया कि मन्ने जोत चासी हो और वा नू नित जावे। अगर कोई विपता आण वाली है तो आप संभाल लियो तेरे भगत की। नाड़ नीचे ना होण दे बाबा। हे श्याम बाबा, सब ठीक ठाक राखिए। माँ। हाय बहू, के बात होगी? मन्ने इसा सपना आया, जोत चास राखी थी बाबा की और अपणा आप नींद गी। कोई अपसगुन तो ना होगा माँ? कोई अनहोनी का संकेत दिख्या मन्ने। दिव्या, जै नू जलता होया दिया बुझ जाए तो अपशगुन तो होया करे। माँ, थारा बेटा काल का गया उड़ै, आ लिया के? ना, इब्बे तो कोनी आया। फोन करूँ धोरै। हे भगवान, सब किमे ठीक ठाक हो। फोन बंद आ रहा माँ उनका। हे भगवान। माँ, उनका फोन बंद आ रहा है। रो ना, के बेरा चार्ज ना हो रहा हो फोन। आज तक ऐसा होया है के? वो चाहे कितना भी बिजी हो, मैं एक मैसेज करूँ तो भी रिप्लाई करे है। दिव्या, ऐसे ऐसे बोल ना बोल, मेरा भी जी घबरावै नू, दिल बैठा जाए एकदम तै। ठीक होगा सब किमे, मैं यही दुआ करूंगी भगवान तै। हे श्याम बाबा, सब किमे ठीक राखिए। श्याम बाबा। माँ, यो दीवा दिन रात चसा करे, यो दीवा नींद गया माँ। मेरा सपना झूठा नहीं था। श्याम बाबा, कौन सी गलती होगी मेरे पे? कित कमी छोड़ी मैंने अपनी पूजा पाठ में? तू दर्शावा देता, बताता हमने के करना है, राह दिखाता। पर यो अपसगुन, मेरा दिल बैठा जा रहा बाबा। हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरी सुहाग की रक्षा करिए माँ। हे बाबा, मेरे बहू बेटा कितना माने है आपने, इनकी लाज राख लो, अपनी कृपा बनाए रखो ने। तेरा भगत कोनी हारना चाहिए बाबा, ना तो सारी दुनिया का विश्वास उठ जावेगा तेरे पै तै। तू तो हारे का सहारा है ना, है ना? बेटी, हिम्मत राख, भरोसा राख भगवान पे, तेरे श्याम बाबा पे। सब किमे ठीक करेंगे ये। माँ, घी गरम करके ला, मैं दोबारा जोत चासूंगी। के बात होगी आपके? माँ, माँ जल्दी आ। चलो, आराम से। विक्की, यो के हो गया था? माँ, एक्सीडेंट हो गया था। न्यू क्यूकर? बैठ। तू तो गाड़ी बहुत सही चलाया करे। माँ, गाड़ी में कोनी था मैं। तो? मैं तो गाड़ी के धोरे जाऊं था, पैदल था, ट्रक आओ था, थोड़ा लाग्या साइड में, जब घिसड़ गया था। स्याणा, घणी चोट लागी आपके तो। मैं पहली कहूँ थी माँ, वो चस्ता दीवा बुझा सै, कुछ ना कुछ अपसगुन होगा। बेटा, म्हारे घर के बेरे ना किसकी नजर लाग गई। अच्छा भला काम धंधा चल रहा था। बेरा कोनी बेटा, किसकी बददुआ का असर है यो। हमने तो किसी का भी बुरा ना करया, सबकी भलाई की सोची हमेशा, अर खास कर तन्ने। ये श्याम बाबा की भक्ति का ही असर सै माँ, जो चोट थोड़ी बहुत लाग के रहगी, ना तो बेरा ना क्या अनर्थ हो जाता। अर स्याणा, कोई ना कोई तो पाप होया अपने पे, चाहे जाणे अनजाणे में होया हो, जद ते सजा भुगतनी पड़ रही है। नहीं, वो मालिक परीक्षा जरूर ले है, पर अपने भगत ने इतना दुख कोनी देंदा। एक आस लगा रखी आपां ने उसते। सुबह शाम जो माणस उठते के साथ सारा दिन बाबा का नाम ली जा है और इतनी पाठ पूजा, आज तक किसी का दिल नहीं दुखाया। कुछ तो अनहोनी हुई होगी अपणे हाथां तै। मैं तो नू कहूँ, भगवान चोखा, इतने में टल गई, किमे और बुरा ना होया। माँ, ढलती फिरती छाया होवे है, नुए आया करे, नुए चली जाया करे, चाहे अच्छा ही हो, चाहे बुरा ही हो। गलत होया है तो भी हो सके है भगवान ने अपना साथ दिया हो, कहना इसके थोड़ी लाग के रहगी, काल ने मर जाता फिर क्या करते? उल्टी बात क्यों करो हो? इसे शब्द अपनी जुबान पे भी ना लेके आओ। और उस दिन थम फोन भी कर दिया करते मेरे धोरे, इब तो थमने फोन भी कोनी करया। हाँ, जणा मैं रोज एक्सीडेंट एक्सीडेंट खेलूंगा ना। बस इब बोले जाओगे कि इतना बोलना भी ना होगा, इतना सिर में भी चोट लाग रही, जा। मैं हल्दी का दूध लाऊं गरम करके। हाँ। आप आराम कर लियो। लेट जा बेटा तू। अरे एक तकिया ल्या के दे दे मन्ने। यो कड़वा। दे बेटा। राहुल, के बात भाई, नू उदास सा क्यों बैठा है? हैं? उदास क्या यार, वो बेबे बाहर भेजी थी विदेश। अच्छा। और महीना हो गया, ना तो उसका फोन लगे, ना उसका कोई अता पता। अरे फिर ओड़े तो जांदे ही फोन, जोन सा नंबर हो उस पर कहाँ फोन लगा है? सही कह रहा है यार, लगे तो नहीं, लेकिन वहाँ का सिम लेके वहाँ तो उसका तो फर्ज बना था ना हमें बताने का, पहुँच गई या नहीं पहुँच गई। जिस एजेंट के थ्रू गए थे, उसते पता कर लो। एजेंट क्या है यार, अपना जानकार ही है, विक्की राजपूत, जानता कोनी तू उसे? अच्छा, विक्की, you agent है? एजेंट क्या यार, भाई बंदी में कह दिया था भाई, अगर बेबे बाहर जाना चाहवे और भिजवा दे, तो इसने भिजवा दी। फिर भाई उसते पता करना, उसने बेरा होगा। हाँ यार, बात तो तू भी ठीक कह रहा है, उसते ही मिलना पड़ेगा। सारा परिवार टेंशन में आ रहा है भाई, छोरी, एकली छोरी म्हारे घर में, और वा विदेश भेजी और उसका भी कुछ पता नहीं चल पा रहा। चिंता तो हो ही जावा भाई परिवार वालों ने, बाकी कोई नहीं, उसके घर चले जा या उससे बात कर ले। देखो भाई यार, उसके घर ही जाके देखना पड़ेगा। सही है, तूने सही आइडिया दे दिया मुझे। उसका घर जाके फिर पता करूँगा कि भाई क्या सिस्टम है, क्या बात है, क्या नहीं है। चल, मिलूंगा फिर मैं तेरे से, हैं? चलो, मैं पता नहीं क्यों सुनसान सा जगह पे बैठा है, उदास सा बैठा है। मैं चल पूछ लूँ भाई, क्या कर रहा है। सही है भाई। चलो, ठीक सै फिर, हाँ? ठीक है, बताइए भाई। जैसा भी होगा। बता दूंगा भाई मैं तेरे फोन पे।